सबन को जय यीशु। जय यीशु। कहते हैं, जहां संत है वहां बसंत है, जहां संत है वहां बसंत है, जहां पानी है वहां वाणी है और जल है तो कल है। आज 30 अक्टूबर भूताबुड़ू में कटकाही पारिस में फादर लिबंस का आगमन हुआ था और एक ऐसा स्थान है जहां भूत और बैताल का स्थान है। डर हमेशा बना रहता था वहां। जो भी लोग वहां गए, सब मर गए, कोई जिंदा वापस नहीं आया उस स्थान से। यह है भूतापुर। नाम भी अजीब है और जैसा नाम वैसा स्थान भी है। और जब फादर लिबंस छोटा नागपुर में आए तो उन्होंने उस स्थान पर गया। लोग उसको कहने लगे, फादर, उ जगह ना जाते, जे भी गेला कहियो वापस नहीं आया, सब मर गए। और ये सच्ची बात है, सच्चे बात ही के कि क्यों नहीं आना वापस। लेकिन फादर लिबंस हमेशा अपन संगे एक ठो क्रूस और रोजरी और उखे लेके गेले, चला रहे में के दिखाए मोर भगवान कितना महान है। फादर लिबंस चल गेले और उ टुंगरी में आशीष जल के छिड़क के और एक भेर हो सुत गेला, सुत गेला। अब आदमी मर गेला कि जिंदा है कि बिहान देखे आवे। अब देखे आला तो बुढ़िया सुतल है। सुतल है। पहले करा दियन बड़का बड़का चुंदी रखत रहे भगत मन, बड़का बड़का चुंदी रखत रहे। और जब लिबंस का भगवान के देखले कि इतना महान भगवान उनके बचा लेला, जहां आदमी गेले और मर गेले, लेकिन फादर लिबंस जिंदा है। सब अपन चुंदी के धुआ के सब बपतिस्मा ले लगे और चुंदी उ जगह ढेर बन गया पहाड़ में, इतना आदमी बपतिस्मा। इसलिए कहते हैं, जहां संत है वहां बसंत है। आज बारो एरिया में उसी वही बसंत है, वही बसंत है कि लोग ख्रिस्तीय इतने अधिक संख्या में है, इतना बड़ा संख्या में है कि जाबे तो खाली ईसाई मन घर दिसे। और आज ऊपरे ये गार मन मनात उदा गुरु में। आज प्रभु यीशु ख्रिस्त, आज पिता ईश्वर अपन वचन में कहेला, मोर आशीष सबकर ऊपरे बराबर रूप से पड़ेला। जैसे ओस गिरेला तो खाली ईसाई मना खेत में नहीं गिरेला, खाली हिंदू मना खेत में नहीं गिरेला, खाली मुसलमान मना खेत में नहीं गिरेला, लेकिन सबका खेत में बराबर रूप से गिरेला। वो है ईश्वर का प्रेम है। छोट है कि बड़ है कि गरीब है, सबकर ऊपरे ईश्वर का आशीष बराबर, सबकर ऊपरे बराबर। और सुसमाचार में जमीन देखा तो एक नाटा आदमी जे एकदम छोटका है, बावना, जेके टुम्पा आ मुखवा के टुम्पा कहते से लेके छोटका रहे, छोटका रहे, लेकिन ईश्वर का आशीष और कृपा ओकर ऊपर नीर है आगे, लेकिन बाद में किसे ना आवेला। वो एक नाकेदार है और नाकेदार का मतलब इतना घृणित आदमी, इतना गेल गुजरल है कि यार पैसा वाला मतलब है नाकेदार। वो मन का स्थान रहे, सब आदमी उन्हें टैक्स कलेक्टर नियर रहे, मन पैसा जमा करत रहे और ओहे नियर नाकेदार काल की उमन बागरा पैसा लेवत रहे तो के 20 रुपया जमा करे के तो 25 रुपया ले लेवे तो ये पसंद कर कभी नहीं कर। तो ओहे नियर मन घृणित समाज में घृणित व्यक्ति रहे। तो नाकेदार भी जब यीशु ख्रिस्त एरिको से प्रवेश करेला एरिको में, तो आदमी कर भीड़ उके देखे के लागी, काले कि उकर चमत्कार के सब आदमी जानत रहे। आंधा मन के छुई के पवित्र के देवत रहे, आँख दिख दे देवत रहे, कुड़ी मन के चुमा के देवत रहे और सब ठीक हो जाता है। तो उसको देखे के मन करत रहे, लेकिन भीड़ कर भीड़, इतना भीड़ कि उकर जई कहाँ से, इतना छोटा आदमी, हम ये लंबा लंबा रहन कहाँ से देखे, छुआ मन के को देखे, उके देखे कर अवसर नहीं मिलत है। वो आदमी आगे जाए के गछ में चढ़ गेला, उतना उके उके देखे कर जिज्ञासा रहे, उके यीशु ख्रिस्त के देखे कर जिज्ञासा रहे कि वो गछ में चढ़ गेला और यीशु ख्रिस्त के देखे, ये उकर जिज्ञासा। आजकल हमें आज हम कर जीवन में का चीज का जरूरत है, हमें कर जीवन में भी यह नाकेदार जकियुस नियर आगे जाकर आवश्यकता है। सब आदमी भीड़ में चलत है, नी दिसत है तो वो आगे चल गया। हम कर जीवन में भी सब हम संगे चलेला। सब रोपत है तो मोहो रोपे जाम, सब काटत है तो मोहो काटे जाम, लेकिन तोर दिमाग ऊपर से आगे चले चल। एक प्रभु यीशु ख्रिस्त ही हमने करा। जैसे नाकेदार सोचला कि मुके देख के है, मुके करके है, तू चल गला आगे। हमिन क्या एक बाकी आदि मन से संसार में मुस्लिम है, हम ईसाई मन है, उ मन का करत है से के देखे मन, लेकिन उ मन से हम इनके आगे जाए के अपन जीवन के बनाए के प्रभु यीशु ख्रिस्त। इकर मतलब वो है कि हमें जे संसारिक दुनिया में जेकर संसार मन है, सरना वाला मन है, उमन धुमकुड़ी नहीं जाए ना तो अरे उमन जाए तो हम का के क्वेश्चन। लेकिन हम इनके अपन वे खोजे के, हम इनके अपन रास्ता खोजे के और कैसे हम अपन कमजोरी के देखा। जकियुस अपन कमजोरी के देखला कि उकर कमजोरी का रहे, अपने आप में तो कमजोरी रहे कुछ छोटा रहे, उकर आंतरिक कमजोरी रहे और बाहरी कमजोरी रहे कि भीड़ रहे, तो दू गो कमजोरी। लेकिन आंतरिक कमजोरी को समझला कि मैं छोटा हूँ, नी देखे पारबो, भीड़ है नी दिसी से मैं का करबो कि ओके देखे पारबो। ये हम के सोचे, ये हम के ईसाई होए का नाते सोचे खाए और देखे खाए कि मैं का कह के यीशु ख्रिस्त का सामने आऊं। बाकी मन हाड़ी दारू पियत होवे, हाड़ी दारू बनात है, बिजनेस करत होवे, लेकिन मैं का कह के अपन जीवन के सुंदर बनाबो, अपन बेटा बेटी के अच्छा राह देबो। इके खोजे के लागी हम इनका दिमाग के और तेज करे के और आगे जाए के, ताकि हम इनका कमजोरी के आगे जाना और हम इन समाज में यीशु ख्रिस्त का आशीष और कृपा पाओ। आज सुसमाचार का कहते जब जकियुस के यीशु देखला, जकियुस बाहर नीचे नीचे आ, आज मैं तुम्हारे यहाँ ठहरूंगा और भोजन करूंगा। पापी आदमी सब देखे लागले, यीशु ख्रिस्त पवित्र आदमी, ये तो शैतान मनियर, वो अधर्मी घरे भात खाबू कहत, अधर्मी घरे भात खाबू कहत। हमिन इतना बड़ बड़ आदमी, हमिन रईसी आदमी, बढ़िया से विनती करे वाला, गिरजा जाए वाला मन नहीं आवत, लेकिन वो पापी मन जा जाते। आदि मन कमेंट रहे, एके का रहे मन और से ले जैसे फारिसी माने शास्त्री माने यीशु के देखे के ले जाते हैं कि का करत है, कौन पापी संगे मिलत है, कौन पापी संगे मिलत है जुलत है, से के देखत रहत रहे और ओके फंसा कर कोशिश कोशिश करत रहे। अगर ओहे आदमी मने अगर यीशु ख्रिस्त से आशीष और कृपा पाए के आता है, बोले आई मन महान बन जाता है। और मन कर 12 यीशु का शिष्य में शायद फारिसी मन भी आता है, लेकिन काल नहीं आता, काल के मन खाली दूसरों के यीशु ख्रिस्त के गलती खोजे के जाता कि यीशु ख्रिस्त कखन के का करी, साबत दिन में आई इतवार का दिन में देखो कोनो काम करवई पर ओके पकड़ा, गलती करते पकड़ा, रंगे हाथ पकड़ा, ताकि हम के सभा में विटनेस देवे के लिए, गवाही देवे के लिए अवसर मिले, यही सोच रहे। और हमनो आज के जीवन में दूसरा मन कर गलती के देखे खोजिए, अपन गलती नहीं। काल की मानव हमेशा दू गो बाइक बुई के चलेला, एक आगे और एक पीछे। पीछे बाइक में अपन का अथी के रखेला बुराई के और आगे में दूसरा मना के, और आगे जे बाइक है सेकर में सबके तो फट के चैन खुल के देखे, फट के चैन खुल के देखे, अच्छा ये आदमी से करेगा। और पीछे है से के तो खोलबो नहीं पारबे ना देखबो नहीं पारबे, का तो तोर गलती है, तोर गलती है। और यही हम के जीवन में भी हुए, हम उसने करी, शायद मोह उसने करो, मुके पता है, और तुम शायद के उसने करा। दूसरा मन के बेर देखबे इतवार का दिन में तो धान कटे चल गए, एक गिरजे दिन जाके और अपन हो नहीं याद, अपन हो नहीं याद, लेकिन अपन गलती के नहीं देख के दूसरा मन कर देखा। इससे नहीं से वो मन फरीसी मन रहे और देखे ना यीशु ख्रिस्त ऊपर घर जाके, तब वो मन यही कहे के लगे कि आई देख तो ऊपर घर जाते भात खाए हम घर आते, लेकिन यीशु ख्रिस्त कर लगे मैं आज तोर घरे ठहरबो और तोर घरे भात खाबो और तोर घर रहबो। नाकेदार वो आदमी इतना खुश होला, कितना खुश होला कि मैं पापी मन घर प्रभु यीशु ख्रिस्त आवत है, प्रभु यीशु ख्रिस्त आवत, ऊपर खुशी का ठिकाना नहीं। ना जाने कितना बड़का टेबल में का का पकाए के तैयार कर दिया पैसा वाला आदमी, लेकिन ऊपर सबसे बड़ा चीज होला कि ऊपर मन परिवर्तन। मैं जेकर से बगरा ली हो सके वापस कर देबो प्रभु, जे गरीब मन ले अपन धन के बांट दे, ये ऊपर सोच और विचार वाला ऊपर मन दे दे। और ये स्विच के प्रभु यीशु ख्रिस्त के ग्रहण करला, तब यीशु ख्रिस्त कहेला आज इस घर में ईश्वर का आगमन हुआ, शांति का आगमन हुआ। आज हमों के ऊपरे नियम यीशु ख्रिस्त के खोजे के आवश्यकता है। जब यीशु ख्रिस्त के हमन खोज लेवब, इस सांसारिक दुनिया में दिख के भी खोज लेवब कि यीशु ख्रिस्त अपन जकरी सुने आगे जाए के, तो यीशु ख्रिस्त भी कहे, मैं आई तोर घरे आबो, मैं आई तोर घरे आबो। यीशु ख्रिस्त आबी, जैसे वो जकरियुस के कहला कि मैं आई तोर घरे आबो। पापी रहे, लेकिन यीशु ख्रिस्त हमेशा कहला, मैं पापियों, धर्मियों को नहीं, लेकिन पापियों को बुलाने आया। कारण कि धर्मी तो धर्मी ही है, लेकिन जे पापी है, से मन के धर्मी बने करो सकता से ले प्रभु यीशु ख्रिस्त कहला कि मैं धर्मी मन के नहीं, लेकिन पापी के बुलाया। और से ले धर्मी मन घर नहीं जाके पापी मन घर गेले, कारण कि जे स्वस्थ है, से के डॉक्टर का जरूरत नहीं, वैद्य का जरूरत नहीं, लेकिन जे बीमार है, से मन डॉक्टर मन जाए। से ले प्रभु यीशु ख्रिस्त है ऊपर घर गेला, कारण कि उके प्रभु यीशु ख्रिस्त के पास आवे कर आवश्यकता, ओहो मन चुनल है। यहाँ यीशु ख्रिस्त कहला कि ये भी इब्राहिम का पुत्र है और इब्राहिम तो ईश्वर का सबसे बड़ा भक्त है, विश्वासियों का पिता इब्राहिम, और उकर बेटा ही के, लेकिन भटक जाए, कई जगह भाइयों भटक जाए, तो उकर पासे आवे कर आवश्यकता है। हम कर करम धर्म से अगर हम भटक जाए, तो हम के यीशु ख्रिस्त के पास आवे है, वो हम कर बीच आवी और कही, ये वो मोर बेटा है, भटक जाए, आए आए। इस घर में शांति का आगमन हुई, शांति का आगमन हुई है और अमन चैन और शांति बनल रही। आज हम का समाज में भी हम के का कमजोरी है, उसके पहचाने कर सकता है। अपने सबसे पहले अपने आप में का कमजोरी है, सके पहचाना कि मैं गिरजा नहीं जाना, कभी कभी दूसरों का मदद नहीं करना, कभी कभी मोर मंदिर में हमेशा दूसरों के प्रति बुरा विचार सोच आवेला, से के जाने कर सकता अपन कमजोरी। जैसे जकरियोस अपन कमजोरी देख के छुटकारा, आज मोर कमजोरी का है, से कहे हमरे सब के देखे केव इस दुनिया में पूर्ण है, लेकिन कमजोरी है, तो वह कमजोरी के देखे है और उकर बाद भी समाज में का कमजोरी है, से के देखे। दू कमजोरी वो देखला, ये भीड़ है, उकर संसारिक कमजोरी है, आंतरिक कमजोरी रहे, छुटकारा है, लेकिन वो दुयो का सॉल्यूशन ढूंढला, उपाय ढूंढला और यीशु ख्रिस्त के दर्शन कर। आज हम के भी संसार में, हमके समाज में का कमजोरी है? हरिया दारू बनेला, ईसाई मन का नहीं बने चाहिए। हम एकता में रखी, एकता में रहे चाहिए। आदिवासी मन ऐसा करत हैं, हरिया दारू पी के बोल रहे हैं दिन सगा, लेकिन हम ईसाई की, तो हम कर वो कमजोरी के हटाए के हम दूसरा बटे जाए। ये संसारिक कमजोरी है, ई मन के हम के जाने है और दुयो के जान के जब हम बढ़िया से अपन जीवन संवरा, तो यीशु ख्रिस्त इतना खुश हुई कि यह ओस में आशीष और कृपा हम कर घर में हमेशा बनल रही। जहाँ संत है, वहाँ बसंत है। जैसे पानी के लिए हम कर सकते रही, से ही है प्रभु यीशु ख्रिस्त हम के अपन पासे देने चाहेला और वही नियर बुला चाहेला। हम पापी भटक जाइला, लेकिन वो अवसर देवेला, आवाज नहीं अब वो जगह बहुत स्थान है और वह आशीष कृपा के पाए। लेकिन आज हम के इस गिरजा विनती में यीशु ख्रिस्त से आशीष और कृपा मांगे के लिए अब हम प्रार्थना करब और उकर उपस्थिति हम कर घर में लाने के लगी, उकर पीछे चले के लगी, हम इनके खोजब और अपन घर में स्थान देवब, ताकि हम इनकर बाल बच्चा पढ़ाई लिखाई करे ना, बाहरे काम करे ना, से मन सब सुखी पूर्वक अपन जीवन के संवार पावे। आज वह साथ साथ में हम इनके धार्मिक चीज में भी आगे आगे करा सकता है। हमारे प्रचार जी बहुत अच्छा और खुश नसीब इंसान हम इनकर गांव ले कहबू। मैं उनके धन्यवाद देवे चाहूँ, जैसे मैं कहलो कोई हाँ आज दे मोके अवसर दिला, ये सबसे बड़ी उकर बात है और यही गुण उकर में मैं पावना सबसे प्रेजेबल कहबो कि प्रशंसनीय हमार बात प्रचार जी। और उधर ले तो इन्हों के आइज जब गिरजा बिजली होला, तो गीत में चला के कोई मदद करबा, तो ऐसे में धार्मिकता बढ़ेला और हमें ईश्वर का प्रेम में आगे बढ़ब। पाठ पढ़े आवब, ईश्वर का नजदीक आवब। जब पाठ पाठ पढ़ब, तो ईश्वर हमें के आशीष कृपा देवे कि मैं आई सुनालो, आदमी मन के पाठ सुनालो पढ़ यीशु ख्रिस्त कर वचन के। छोटा काम नहीं करो, केकरो लव लेटर के नहीं पढ़ दे कि कोनो चिट्ठी के नहीं पढ़ दे, लेकिन ईश्वर का वचन के पढ़। ये हम के सोच और विचार में चाहिए। आज मैं गीत गाय के यीशु का गुणगान के हूँ, हम इनका अगुआ कर मदद के हूँ और उनका प्रशंसा और आदमी मन के भक्ति में बनाए के लगी मैं अपन योगदान दे, तब आंतरिक खुशी मिली, तब आंतरिक खुशी मिली। और वही आज हम इनके छोड़ा छोड़ी मन करे, आज मांदर बजाए ला उनका, मैं मांदर बजाए के गीत का ताल के और सुंदर कर देलो। आदमी मन के बहुत बढ़िया लागला, एकदम स्वर्ग में ऐसे नियर मन महसूस करत रहे। वो मन के आई सोच विचार आवे, जैसे नहीं हमिन के भी समाज में रहे के लिए रहे खने करे है, ताकि हम का समाज एक साथ आगे बढ़े और हम एक दूसरे का प्रेम में आगे बढ़े। क्रूस का चिन्ह पिता।